भजन करेर छ। अब हमार सुदाम तो बोल लिदो, म काई बोलो महाराज। हा, हा। पण के, हा। मज पामराशी काय थोरपण, पायीची आव्हान पायी बरी। पण के, हा। बोले सर्व पवित्र परमात्मा वंदन करे, हे प्रभु। हा। हमारी याडी आत्मा तारे लगो आई छ, वोन सुख आणि समाधानी द, चिरकाल असं शांती द। करतानी हम तोर मारोजा कराचा, विनंती कराचा, चरणामेर अरदास कराचा पवित्र परमात्मा। वा, वा। करतानी सारा तेव भजन चालू विठ्ठल भिया। वा। म काई खूप केवाळो छेई अब, हा। आपण थोडा वेळ भजन करा। हा। काई के बाबा? हा। बोला बाला। करतानी वो याडीन वंदन किदे, हे याडी। हा। हमार बगीचा हानो हरो भरो रकाड। रकाड। पण हमार गाडी जरा रोडेती चाले द। लगा, लगा। हा, जवळ। हा। करतानी, हा। वो याडीन वंदन करा। हा। किदे, हमार बगीचा हरो भरो रकाड, कोनी काई विठ्ठल भिया? रकाड या। पण हमार गाडी जरा रोडेती चाले द। हा, हा। हमार गाडी कती बी फस जारी छ, कीचड अलग जारो छ। हा, डगमगा मत। हा, हा। करतानी भजनेर रीती रिवाज म्हणजे भजनेर सुरुवात। हा। काई के लागे? काई? पहिले नमो शारदा, दुजा नमो गौरी गणेश, तीजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। हानू बोलतो ना सुदाम जरा तू बी। हा। म्हणून मदत मळत दर्शक। हा। हा, एकलो बोले परत। हा। हाय जाई नी। हा। करतानी काई के? हा। वो याडीन वंदन किदे? किदे, किदे? आणि चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। हा। वो नायकेन गावच। हवा। वरे शिवाय कार्य सिद्धीन जायनी। जायनी, जायनी। करतानी संत लोक के लागे, देवा तुची गणेशू, सकलार्थमती प्रकाशू। मने निवडती दासू, अवधारी जोजी. वा, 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 वा। देवा तुची गणेशू आणि सकलार्थमती प्रकाशू, म्हणजे तारो शेरेमाई वास, शेरेमाई सवास। महाराज, सरपंच साहेब, शेरेमाई वरो सवास। वो येरो काई कच आपणे गणपती रायारो। हा। जय जय गणपती राया, निरसोनी सकळ माया। हा। न्यावे मज मुळीच्या ठाया। कृपा करोनी। न्यावे मज मुळीच्या ठाया। कृपा करोनी। हे पवित्र परमात्मा, मन वोत लेजो, पण वो गणपती कन बुद्धीरो भंडार सुदाम। हा। वरकन बुद्धीन चालना मळच। मळच, मळच। हे पवित्र परमात्मा, हा। हमारे पाटावांग जड बुद्धी पडीच, हा। वो चालना देरो तारो काम करतानी, हा। वो गणनायकेन आपण वंदन करा एके भजनेर माई। हा। करतानी भजन को। काई? गण गावडा मंगल तारो। ओ नायका। करून घडी घडी हाक ई भजन सांभळतानी हमार साडभाऊ गोपीचंद जाधव। येरे सामुती बकळ पिसा लियाय तो काई को? गोपीचंद काई नाचो सकाय येतं। हा, म पिसा दिनो वतराज मन दिनो, बरोबर फेर लिदो बन काई। हा। मोन 21 दिनो, ऊ भी मन 21 दिनो, धन्यवाद भिया तोन। हा। वा। हा। तार काई की तू, हा। बारकीस गरगेली माई, हा। सरपंच साहेब घणो घडी घडी केव करचू। हा। बारकीस गरगेलीच के लागो, सुभाष महाराज। हा। आणि केला खोड्यार माई, आतरा को रू भरमलच के लागो, हा। आणि मोठे व्यापारीन फोन लगावच। हा। मारकन 25 क्विंटल रू छ करतानी। हा, निस्कान मारच। कोनी काई? हा। हाय नु कच? हा। कता आहे भिया? हा। बोले सारू? हा। काई के लागे? हा। अब आता काई हसी मजाकीर विषय छे। कोनी, कोनी। कोनी काई? हा। दुखेरे माई सुख मनाय सारू, हा। तो पवित्र परमात्मारो नाम चिंतन गावा भिया। वा, वा। कोनी काई? हा। करतानी तिसरो नमन याडी बापेन, हा। आणि चौथो नमन गुरु माऊलीन का करेच? हा। म एक मायारूपी सागरेमा आपण सेवेन गोता खारेचा। हा, हा। आणि सोयती परली काढले जो म्हणजे धावती वेळे। हा। सुभाष महाराज, हा। तर गडबडेम भजन करो छु, कारण वेळ कमीच। हा, कमी वेळेम भजन करेच। हा। ओरे सारू, हा। गुरु बिना सापडे ना सोय। धावेचे पाय आधी आधी. गुरुवर ब्रह्मा, गुरु विष्णू, गुरुवर देव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म। गुरु तस्मै श्री नमो नमः। काई जोरेन बोलो तू? हा। करतानी, हा। वो गुरु माऊली तो अंदर का प्रभु, हमने सोयती पडली का के जो करतानी भजन को। हा। हाक मारू गुरुदेव, रुडी, रुडी। मन जायरो परली काटेन, अधिवचा मायानंदी झारी भरन, हाक मारू आजो नावेरो नावाडी रे। गाडी लेलो परली कडी। म खाली एक एकच कडी का बोलू छु, अनिल? हा। का एक एक कडी बोलू छु, वेळ कमीच करतानी। हा, बरे। एक एक कडी म टाइम संपायवाळो छु। हा। ये हमार, हा। हरिभक्त पारायण, हा, हा। जुनो भजन्या गुलाब महाराज, हा। ये हमार भेनोई सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। कोण सेवा भाया 1000 हातेती, कतरा हातेती? 1000। 1000 कोनी, सहस्त्र हात छो ना। मोजमाप येनी इकून दिनो। हा, इंदुरबाजार माई विठ्ठल श्यामानाईक राठोड। हमार साळो म्हणजे ओ याडीरो ननक्या बेटा, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आयचं झिरक्यान। भजन्यान बाकीचं। हा। हा। ये हमार भतीजो विजय आसाराम राठोड, राहणार कोटा तांडा, ये हमार याडीरो पोतो, इंदूर सामुती सुद्धा घणमेती आज करन कमी पिसा लाय बिचारो, 21 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमार यूट्यूब चॅनल वाळो अनिल विठ्ठल जाधव, राहणार नंदगाव तांडा, ये हमार यूट्यूब चॅनल वाळे सामुती, पण पिसा कमी देवा रे, हमें पिसा देणे के तुम कही रही है। ये सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। ये हमार, मार लाडेरो साळो, एकलो साळो। संतोष अमरू नाईक राठोड, काशीराम मामा सोत काय? सांभळतो नी? भजन बोले देनी, पिसा देवाळा चलो। हा। ये हमार राठोड साहेब सामुती कालेना एक संकल्प किदो बिचारो। धन्यवाद माननीय सरपंच साहेब। असे एक संकल्प किदोच दावे पर। हा, म्हणजे जाहीर कररोच म तमने, म कनाईन पिवावू। वरे सारू पार्वतीरो दूध पीतो तो बिचारो, उ छोड दिनो करतानी, वतरा रेगे बचान बचान लान 21 रुपया दिनोच। धन्यवाद, धन्यवाद। कचरे हो। भगवान सेवाभाया वोन हानूज सतबुद्धि द, कोनी काई दारू छोडे। म्हणजे पार्वतीर दूध म कंशे मात होतो, झाकली मुठ 1.25 लाखेर। ई कोण दिनोच? हा, पंडित श्यामा नाईक राठोड, ई हमार मोटो साळो म्हणजे वो याडीर मोटो बेटा, खूप मोटो मन किदो बिचारो भेनो यायच करतानी 101 रुपयारो पारितोषिक दिनोच। धन्यवाद, धन्यवाद। कोई एक आहे नी? दिनोच बिचारो। पंडित। हा, हमार जमाई, हा? अंकुश जाधव, दुगाळवाळो। वा, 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 वा। याडी पोतो जमाई। इंदूर समिती सुद्धा मन कच मामा खूप पिसा दूचू, पण आज कत चले को? तर मजाकेम दन चले गे। वरे सारू, वो सुद्धा 21 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हमार शेती मोटो सारू माणिक बाबा जाधव। नांदेड। राहणार दुगाळा। नांदेड। हाल मुकाम गलंडी आणि वजी हाल मुकाम नांदेड। नांदेड। तरोडा नाका। वर्कशॉप। टाकी कंडरेवाळो। इंदूर समिती। 501। 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू भजने सुरुवात। हा। हम हसी मजाकेम घाल दिने, काही अडचण छेई। हा। हा। कोण आपणे म्हणजे आपणे चान्स छेज नी। पण एक वेळेती भजन करायचा। हा। वो यायन आत्मान शांती मिळिया करतानी। हा। सुदामेरो भजन हायच। वोर आमंत्रण छ वोन। हा, दी दिंडी छ हमारी। वोन वोर आमंत्रण छ, वोर चान्स संपगो। मारे का अब खाली 15 मिनिट रेगेच, म 15 मिनिटेर माई भजन उरकावाळो। करतानी, हा। वो याडी आत्मान शांती मळ करतानी संत लोक के लागे। हा, हा। कोण काळ येईल कळणार नाही, कैसा नाही त्याचा भरोसा. जैसे पक्षी दाही दिशा उडून जाती. पक्षी वांग आपण एक वडजावाळचा सुदाम, हा। जीवन एक क्षणभंगुर छ। हा। कोण के सुभाष महाराज? बरोबर। मानव जीवन दुर्लभ है, न मिले दूजे बार. पक्का फल तो गिर पडा, फेर न लागे दार. डबल आयवाळो छेनी। नाही। करतानी संत लोक के लागे। हा। काई के लागे सुदाम? काई? आपणे मायारूपी सागरेम गोता खारेचा। हा। कोई केरी कामे आवाळो छेनी। आहे नी, आहे नी। जना तुके दिनो नको नको म्हणा, गुंतू माया जाळी, काळाला जोवळी दर्शवाया. तो वरे सारू। हा। ई जन्म अतरा आचो मळोच, हा। अतरा उत्तम मळोच, उत्तम। घणो, घणो। एरो नाम हा। उत्तम छ। छ, छ। अन असं उत्तमच कीर्ती करा। हा। कारण संत लोक के लागे, काई? तुका म्हणे एका मरणाची आस रे, हा। आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. खरोखर। आणि कीर्ती लार उराय सारू। हा। सुरत सय किरत बडी बिन पंखी उडी जाय. ऐसी लक्ष्मी दातो की तो तीन लोक में फिर जाए. सुरत चली जाय लेकिन किरत कभी न जाए. कीर्ती कराय वाळा जाय वाळा छेनी। हा। अतरी उत्तम नरदेश बाबा। हा। कारण एक भजन बोला, कारण भजन को। काई? सांभळो सासना उत्तम नरदैला। माया बापा सांभळो कोई छेनी। सांभळो सासना उत्तम नरदैला। कोणी काय आणि? ए आणि? हा, वोते लोक मजा। ये न जन्मे रे माईत बाबा। ओरे सारू नाम लेला जन्मे रे माई। जोरसिंग भिया, गोळधन खाय। काय भाई? हा, हमारे याडीर बेटी म्हणजे मार आकड सासू। हा। गयाबाई को? प्रयागबाई को? हा, ए हमार मोट बाई समुती 21 रुपया पारितोषिक आय छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, फेको हेट। हा, करतानी सांभळो सजन उत्तम निर्दयी रे। मायारो पसारो आत कोई छे न। हा, शोभाबाई गुजा नाईक जाधव, रेवाळ केळी तांडा। सरळ, सरळ। ये बाईर बेटी समुती 21 रुपयारो पारितोषिक आय। धन्यवाद, धन्यवाद, इले भैया। हा, दे। करतानी, हा। काई की आपण जते लगू आत्मा ये कुडी रे माई, वते लगू मजा नर जन्मे रे माई। हा। वरे सारू नाम लेला काई कच गुलाब बेनोई, हा। ध्याने रे माई रे, हा। मायारो पसारो आत कोई छे। छे रे। जते लगू आत्मा कोनी काई? हा। पच, हा। ई जते लगू आत्मा छे कुडीर माई, हा। वते लगू मजा छ। करतानी हमार छगन भिया, हा। सकुबाई छगन पवार, रेवाळ दरेगाव। ये बाई समुती, वो याडी नानकी बेटी, हा। उंदर समुती 51 रुपयारो पारितोषिक आय। धन्यवाद, धन्यवाद। हा। सकुबाई शेषराव राठोड। हा। राहणार बेळगेवाडी, वो मार फुफी सासू समुती, बिल्डिंग बांधना करन पैसा कमी आय, मग फाटकी नोट दिनी रे। हा रे बडा, हाय मैं करू नी। अतरा कंजूसपणो मत करो नी, घणे पैसा छ तमार कन। हाय ना, कु काई करायचं जरा? जरा सनसन दो, वेळ कमी छ, भजनेर लिंक तुटरी छ। हा, कृष्णाबाई गोपीचंद जाधव, रेवाळ नंदगाव, ये बाई बेटी समुती, याडी बेटी समुती, 21 रुपयारो पारितोषिक आय। धन्यवाद, धन्यवाद। वच्छलाबाई विठ्ठल राठोड, ये हमार याडीर नानकी गौरी। अतरा बोलो के पर कतरा पैसा देन जाओ महाराज, खरो कोई जातो। 201। तो ये बाई समुती सुद्धा 101 रुपयारो पारितोषिक आय। धन्यवाद, धन्यवाद। काय काय मोठेपणा तरी करा, बतरा तरी का मग कोतो म्हणजे फुगाव समय आहे करत। 20 रुपया दिने तरी 100 रुपया केवा। तमार काय बिघडलं? करतानी काय के भिया? हा। जते लगू आत्मा ये कुडीर माई, कोण बाई बेटी, होतरा गण का बेटी बाई? हा। बाबा, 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 है नको बाई। हा, कना भजनेर माई। हा। काय को भिया भजन? हा, हा। जते लगू आत्मा ये कुडी रे माई, हा। वते लगू मजा नर जन्मे रे माई। क्या बात। वरे सारू नाम लेले ध्याने रे माई रे। हा। मायारो पसारो तो कोई छे। कोई छे। पछी एक दन काई वे भिया। हा। एक दन आत्मा कुडी छोड़ा। माझ्या भूमी माले मोठा गोळा रे सगळा शेण भाई रे। एक दन आत्मा कुडीन छोड़ जाए। स्मशान भूमि में ले जाय मेल दिए, वो तो गोळा वे जाय मार सगा शेण भाई रे, मायारो पसारो आत कोई छे। वा, वा, हनु, हनु सहकार्य करतो तो दर्शक म्हणजे मनी बोलतो। हा। करतानी काय के बाबा? हा, ओरे आंगे जान का, कोई भी केरो छेनी बाबा। काई? कारण काय केच? हा। एक दन आत्मा कुडीन छोड़ जाए, स्मशान भूमि में ले जान मेल दिए, वो तो गोळा वे जाय मार सगा शेण भाई रे, मायारो पसारो तो कोई छे प्यारे भाइयो। हा। पछ ओरे सारू काय के बाबा? हा। याडी बापा। वनकाई काशीराम मामा, बेटा छोड़गो कुण रिये वारस। वनकाई, पण ये भुजा सारू रोएला मार सगे भाई रे। भजन काय को सुदाम? याडी बापरो धन दौलते वास। बेटा छोडगो कुण रे वारस। कोनी काई? हा। ये भुजा सारू रोव मार सगे भाई रे। मायारो पसारो आत कोई छे। कोनी काई? हा। खोटो पिसा रुटो भाई। वेळा वक्तारो बंडा साई। वेळा वक्तारो बंडा साई हेंडिया। हा। भाई भाई एकदम साई वच। वच, वच। कोनी काई, आपण कसे भाई भाई भजन बोलाचा? हा। जू। हा। भाई भाई साई वच। वच जरूर। हा। ओरे सारू वसो रेणू लागे सुद्धा। हा। भाई सोबत भाई वसो रेणू लागच। हा। पण जर अंग जान बोला। काई? भुजा सारू रोई लाग मार सगे भाई रे। मायारो पसारो आत कोई छे। पछ अंग जान काई के लागे? हा। भेन रोवा सोई बंगडी रे सारू। हो, काई केला बाबा? हा। भेन रोवा चोळी बंगडी रे सारू। भेन रोवा चोळी बंगडी रे सारू। स्वतःर बिरकच म काई करू। पछ वो भूल जावो तेर दने रे माई। माई रे, मायारो पसारो आत कोई छे। कोई आवाळो छेनी बाबा, म जनाच केला की आपण नको नको मना गुंतू माया जाळी। काळ आला जवळी गरसावया। आपणेनी काई माया जाळ छुटरो कोनी, माया छुटेवाळ छेनी। छुटेनी। माया माई रेन। हा। पवित्र परमात्मारो नाम लेते जावा। बरोबर। करण भजन कच बाबा। हा। साधु संत भिया। सर्व पवित्र परमात्मारो नाम। हा। सारा रातेती चालरोच। हमार हरिभक्त परायण सुभाषजी महाराज गाये। बरोबर। लखू सिंगजी महाराज गाये, हमार गोपीचंद भिया, हा। हमार समधी कोठावाळ। कोठावाळ गाये, हा। आजी काई गायेच वाळ छ। हा। आजी हमारे एक भजनारे घणो भारी, विजय महाराज कोठेकर, विजय प्रल्हाद, राहणार कोठावाळो, ओरो भी भजन वाळो छ। आजी कोण बोलो? गुलाब प्रेमी पेले सुरुवातीन बोल दिनो, खूप आचो बोलो बेन काई। काई नी, खूप जण भजन छोड दिन तो आपण ओर बदलेर माई महाराज एक भजन बोला, ओ याडीर बदलेर माई सेवेन बोलेच, हा। किय सेलोक बोलेच, हा, डोकरी मनेर मनेर माई किय, हा। हा, एक जमाईन काय गो तो, हा, भाट वतरा भजन बोले ना। हा। हा? हा। काई कच म्हणा? ज्याने दिले देहदान, हा। त्याचे करावे चिंतन। त्याचे करावे चिंतन। हा। वो पवित्र परमात्मारो। पण ज्याचे खावे मीठ, त्याचं काम नीट। याडी कार्यक्रम पाहायचा। हा। कोनी काई? हा। वरी सर्व आपण एक भजन बोला। बोला। आणि भजनेनं आपणे